मलकेरो मलकेम जेते हुए, जो मलक छी, जो सेवागड छ, जो सेवागड माई अतरा भव्य जात्रा वेरो छ, जो भव्य जात्रा वेरो छ, अतरा भव्य जात्रा सुंदर वागे कामा, कोई कामा एक गाव, विश्व से पहिला हिस्ट्री जगह, घणे आछा जे मीडियावाळो काम छ, आता आपण समाज नायक, कारभारी, नायक, सारे, सारे, सारे काम छ, जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। पहिला काम, तुम्हारा नाम क्या है? धनराज राठोड। तुम्हारा नाम क्या? डॉक्टर श्रीराम नायक। तुम्हारा नाम क्या? ठाकुर। ठाकुर नायक। हे तुम्हारा? वेंकटरमण नायक। हे तुम्हारा? आर.बी. नायक गायक। हे तुम्हारा? हाँ, धनराम नायक, कर्नाटक। हे तुम्हारा? मुडे कदरी रवि नायक। हे तुम्हारा? सेवा नायक, बेंगलोर। वाह, हे तुम्हारा? गुरु चव्हाण, बेंगलोर। वाह, तुम्हारा नाम? सुरेश राठोड, गदग जिल्ला। तुम्हारा नाम? देखो, मुनिया नायक जी, रो आचो, रो मुख्य छ, रो आचो, मुनिया नायक मुख्य छ। अब या, तो आप समाज के आपला रामुल भाई, इधर, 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 उभं राहा। हाँ, हाँ, बताओ, ब्रो। हाँ, रामुल भाई, जो आज जो अतरा भव्य जात्रा होता, वो कारण काई? कारण पुरता आपण, या जगन्नाथराव भ्या कारण काय? सेवागडेमा। हाँ। आज अतरी दूर ई से चालरीच होतो। हाँ। महाराज आपणे मुंडा छ रणजीत नायक साहब। हाँ। वो ये जागे ढूंढ ताणे वळकन करन, हाँ। से प्लेटफॉर्म करन, 55 एकरे जमीन कर दे। हाँ। महाराज छे यार। हाँ। तर्वाता जगन्नाथराव सर ये संस्थान अधिपति लेले। हाँ। और जतीन पी.एल. रविंद्र नायक, हाँ। एसपी, आगे, आगे बढ़ो। रिटायर्ड, ये दो, ये, हाँ। हम साथ ही, हमसे छगो मन क्या से, हाँ। हाँ। हाँ, से कमिटी सभ्य दंडिगा से, से साथ ये ताणी, ई साथ ये स्टेज नाई तो, वो महाराज ये संत सेवालाल महाराज चैरिटेबल ट्रस्ट, हाँ। हालनो करन के आलोचना है तो महान नेता, हाँ। अपनो स्वर्गीय रणजीत नायक साहब ना ऑल इंडिया बंजारा सेवा, भारत देश में सब जोर से वो अपन उन्होंने पटचा। हाँ, हाँ, हाँ। वाह, वाह, हाँ। अतरा कांड माटा से तो हमें 15 दिन टाइम दिनो तो। हाँ। अरे, अगर public meeting record हो गया। हाँ। हमारा अनंतपुर डिस्ट्रिक्ट टीम, हाँ। रातन दिये मेहनत करतानी, पूरा लेवल करतानी, आता प्रोग्राम भारी सक्सेस किनो। जनाती, रंजीत अंकुल के जनाती, अंचल अंचलगा। अन रंजीत मामार एक इच्छा रा, कि common point Venu पूरा भारत देश में ना, अन एजुकेशन कम रेनु। जनाती 6th to 10th हमला ये, पंडित जगन्नाथराव साहब ने इंटरव्यू दिया था। अब जगन्नाथराव साहब ने रविंद्र नायक साहब ने चलो, मैं काय करो, तो स्वर्गवासी रंजीत नायक भ्या तो, वोती पहला स्टार्ट हुई, आज जगन्नाथराव भ्या इंट्रो करो, जय sir, thank you भ्या। समाज 1 मिनट, 1 मिनट, 2 मिनट। हाँ, हाँ, हाँ। मैं काय बात करूँ? लक्षात मंदी, कोट मंदी जनाले आरेस कतो। हाँ। हाँ। नच्चे राय भ्या। ई प्रोग्राम, हाँ। अब ई डेवलपमेंट ఎక్కువ, ఎక్కువ। हाँ। प्रत्येक हात घालताने, सहकार करताने, प्रत्येक पूरी डेवलपमेंट कर लेणु। आपण अतराई लोक आरे छे, 1.25 वर्ष। ई लोक उजेक चार चार आदमी बला। आज लक्ष मंदी कतो 4.25 लाख आदमी, 1.25 वर्ष आवणु। अने प्रत्येक आपण वाला, तिरुपति गुडी छे, ताणवा गुडी रेतो, तिरुपति गुडी नाव। एक मिनट। बहुत बात का आपण वाल से करते वाल रहते, सेवागडे आवणो, सेवालाल, दर्शन देणु के ताणी। जय सेवालाल, जय जगदंबा। देखो, भाई का बात है, एक साथ, एक समाज साथ चालो। ई जाग काई छे जको संत श्री सेवालाल हुमेलो जको जागा, भगवान संत श्री सेवालाल हुमेलो जको जागा छे, ये जागान इन्वेस्टिगेशन करन, पकडन, ये जागान अतरा ये एवढी डेवलपमेंट वेणु वाकन को तो रणजीत नायक बापू आज स्वर्गे माई बेटो छे, ओरो पुण्य छे, ओर सारू जको आज सारी भारतेर गोरिया हम आता भळमेले छा, रणजीत नायकेर नामेन हम हाई काचा। रणजीत नायक वो डगर गो, पण ओरो नाम जगेर माई जय जयकार वेगो। ओ नायकेरो नाम जगे मा रेगो, जय जय वेगो रे। ओ नायकेरो नाम जगे मा रेगो, जय जय वेगो रे। धन्यवाद। धन्यवाद। बापू, रणजीत सिंग साहेब काई आपण बंजारा। हाँ। सेवा भाया सरे भिया सत्तेरो, गण गोतेरो, देव बणगो सारी भारतेरो। हा। असो भारतेरो देव बणगो छा, आता कुठं जन्मस्थळ हाव केतानी हम कर्नाटकेत बापून येणायचा। जय सेवालाल, जय सेवालाल। म अनंतपुरम जिल्ला कजरी ती आयो छू। हा। आज हरी मळके मा आपण एक गीद वाला। हा। कुत्ती बल्लारी मा बताय वो सेवालाल भाया। हा। वो गीदेन पकड़न रंजित महाराज, रंजित नायक महाराज, ई स्थल में देख लेन। हा। आज ई मळके मा छको से लोक बंजारा से आज खड़ा जो करो को महाराज रंजित महाराज। Thank you, thank you. अब देखो, ई भाई का हमारा जो रंजित नायक रो, पुन्हा तीस ब्या, बोलो ब्या। ई जागेन, हा, अगाडी मुंडे जको, हा, बेंगलुरु, हा, धार्मिक परिषद करन एक हमार संघ रे। हा। वो संघाती ई जाग अत्ता पेदा वोच करके, हा, ढूंढन, हम अगाडी बेंगलुरु वाळ, कर्नाटक वाळ अंत ढूंढन, ई जागेन ढूंढन किदे सा। हा, वाह। रंजित नायकेर जोडी मा भळन। हा। आज अतरा डेवलपमेंट वेरी करन, हा, कदी से ना ई बेणो। हा, वाह, वाह। खर खोलो। या काय करतो तो, ये जागा ढूंढे को हम कर्नाटक वाळ, जो ई जागा हुई जको सेवा भाया करके ना, हम हेम्मे वात छे के, thank you. धार्मिक परिषद। हाँ, एक मिनट करो, हाँ। सिरगुप्पुर विषय, हाँ। श्री श्री सेवालाल। हाँ, पवित्र स्थान छ ई सेवागढ़। ई जाग जको आपण सेवा नायक कोजी कर्नाटक, कर्नाटक आय कोनी होतो, ई जागेन आपणा सुंदर रेतो कोनी। आपणा रंजित नायक जीन फुल हम सपोर्ट करन। ई जागेन ढूंढन अतरा डेवलप होतो, कर्नाटका मेन रीजन। वाह, वाह, क्या बात है। अच्छा है, हाँ। हमार employees association first हम सेवा भाया जयंती किदे जना, हाँ। ये रंजित नायकेन बलाय, हाँ। बलान 5 लारे ती वते ती डिस्कशन किदे। हाँ। आणि फर्स्ट टाइम आता आलो तो कुडसी रोड छेनी, काय छेनी, हाँ। पाटा सरकार आयता। हाँ, हाँ, हाँ। चालन वते ती पल्ली, पल्ली छ देऊ। हाँ। वो पल्ली ती चालन आय जो, चालन आय ना, एंटायर सज्ज टेंट घालो तो, टेंट घालो तो, टेंट, टेंट कतो मिलिटरी टेंट रे, हाँ। उतरा टेंट 150 रुपये दिले काम। वाह, वाह, वाह। सोयेना, हाँ। बेसेना, उठेना, रंजित नायक अरेंज किदो तो होता। वाह। अरेंज किदो जना वच्ची, वत्त सो सारी रात ट्रेन आणि वदाड़े ती ऊ तो निजवालू आपण सेवा भाया वरे दर्शको तो काय को एंटायर 20 ते 25 लक्ष, हाँ। जना हमारे ये वो टाइम में केरो तो, हाँ, हाँ, हाँ। ना 35 वर्ष लार, हाँ, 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 हाँ। 25 लक्ष इन्वेस्टमेंट क्लोज किदो। वाह, वाह, वाह। अच्छा, तू एक मिनट, हाँ, हाँ, हाँ। जय सेवालाल। हाँ। वतनेन जतन करगो, हाँ। रणजीत नायक को जागा करगो, हाँ। कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र से पुणा भरतानी आता ई मोटो जात्रा भरारो छ। हाँ। अजी डेवलप वेती जानो, हाँ। आचो धार्मिक कार्यक्रम चालनो, हाँ। वेद के रूप रे आपण गोरू कल्चर कार्यक्रम चालनो, हाँ। नाचे कूदेरो छोड़नो, हाँ। अन ऊज को ज्यादा आपण काई कम वेरे छा, हाँ। केमा कम छा, ओके। ऊ वेनु वेनु को हमारा आशा छ। जय सेवालाल। हाँ। म माहेश्वरम तालुको मारो। हाँ। म जयपाल पवार। हाँ। सेवालाल महाराजेर बारिया, हाँ। एक दी मुख्य मना विशाल कुछ एक एक मिनिट करू, फरा, हाँ। आज है ना, हाँ। प्रति देवळे पाडले ताणे हर घर घर देवळ बांधले रे। हाँ। ये देवेन आपण भी तांडे तांडे ने एक नानकी मोट देवळ बांधू का? हाँ। मारे कोरिका, हाँ। मर्या मर्यादी कोरिका, तो देवळ बांधू कर भी कोरिका। हाँ। चरित्र केणु तो रास, हाँ, वाह। चरित्र करण टेम छेनी। हाँ। हमार चाहते नहीं काढ की, हाँ। से बलतानी दाता चल गो, हर एक बस्ती ने एक देवळ thank you, thank you, thank you. करके तानी मार मन। Thank you, हाँ। बोल, बोल।